टंडोल हयार जो पीर फज़ल शाह उडेरो लाल वासिन जो मुबैना तौर 1 करोड़ खाई वियो। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾियण लाइ असां सां लाइन ते मौजूद आहे उडेरो लाल मां CN न्यूज़ जो रिपोर्टर मुमताज़ अली वरिहा। जी मुमताज़, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल उडुरलाल लॻ ॻोठ बचल वरिया जे रहवासियुनि जो पीर पशक वरिया ऐं जहांगीर वरिया प्रेस क्लब आॾो एहतजाज कंदे दायो आहे त टंडोलियार जो पीर राजा उर्फ़ पीर फज़ल शाह 1 करोड़ हड़प करे वियो आहे, जंहिं 2019 में पेट्रोल पंप मुकमल कराइण लाइ 1 करोड़ 15 लख ख़र्च कराया। 6 महीननि खां पोइ पीर फज़ल शाह जे हथियारबंदनि पंप ते कब्ज़ो करे पेट्रोल पंप तां बेदख़ल कयो, जंहिं बैदि पीर फज़ल 1 करोड़ जो चेक ॾिनो जेको कैश न थियो आहे, जंहिं बैदि मटियारी कोर्ट में केस कयो आहे। हाणे केस तां हथ खणण लाइ धमकायो वञे थो, जंहिं ख़िलाफ़ कार्रवाई करे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। महिरबानी मुमताज़, तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ।